आई तो त वाकई में आप... इंटरनेशनली बि कमु कयो आहे सिंध में बि कमु कयो आहे ऐं जीअं त तव्हां ॾिसो था त तव्हां ॿुधायो त नॉलेज ऐं तालीम में ॾाढी घटि आहे इन शइ जी लैकिंग आहे छा भला अहिड़ो को इंस्टीट्यूट हुजणु घुरिजे जिते माण्हू अचनि त हिकिड़ो कोर्सिस थिए या अगरि इदारा या चैनल्स जेके आहिनि उहे अगरि इएं शुरू कनि ट्रेनिंग कराए सघनि सालाना हिकिड़ी पंहिंजे जर्नलिस्ट खे किथे कंहिं ट्रेनिंग ते मोकिलनि त अहिड़ो का एक्टिविटी लास्ट टाइम तव्हां पुछी ॻाल्हि त उहो फ़र्क़ु कहिड़ो आहे तव्हांजे ॿाहिरि जे हुन में त सभ खां पहिरीं जॾहिं अपॉइंट कंदा आहिनि न कंहिं बि इदारे खे इवन जेके बी बी सी सी इन्हनि इंटरनेशनल इदारा आहिनि पर इवन उतां जो ह्यूस्टन में रहंदुमि उतां जो सिटी चैनल जेको हुयो न उहो बि अपॉइंट कंदो त पहिरियों फोर वीक्स हुन ट्रेनिंग कराईंदा मिसाल जे तौर ते तव्हां हुते रिपोटर अपॉइंट थियो या होस्ट अपॉइंट या कंहिं ॿिए फील्ड में थियो फोर वीक्स हू तव्हांखे ट्रेनिंग ॾींदा उहे तव्हांखे ॿुधाईंदा त तव्हां त पढ़ी आया आहियो प्रैक्टिकली इहे इहे शयूं आहिनि जेके तव्हांखे सम्झि में अचणु खपनि त जर्नलिज़्म में इहे तमामु ज़रूरी आहे ट्रेनिंग त हर दुनिया जे जेके बि ऑर्गनाइजेशन्स बैकबोन आहे कंहिं बि सुठे स्किल्ड वर्कर जे पर जर्नलिज़म में तमामु ज़रूरी आहे त हितां जा असांजा जेके इदारा आहिनि उन्हनि खे कराची में इस्लामाबाद में अहिड़ा इंस्टिट्यूशन्स आहिनि जेके ज़ाहिर कुझु पैसा वठंदियूं आहिनि मुफ़्त में पढ़ाईंदो आहे हा पर के जीअं यू एस गवर्मेंट आहे ॿिया गवर्नमेंट्स आहिनि उहे वरी पिक कंदा आहिनि रिकमेंड कंदा आहिनि जर्नल्स खे मुख़्तलिफ़ उन्हनि जो तइदादु घटि आहे पर इदारनि खे जेको आहे न पंहिंजे इम्प्लॉईस खे ख़ासि तौर ते जेके हसास जर्नलिज़्म रिपोर्टिंग साइट ते आहिनि उन्हनि जी तरबियत करणु खपे ऐं इहा नीड ऑफ द टाइम आहे

हज़रत अली जो कॉल आहे त दुनिया में अगरि तव्हांखे हिकिड़ो दोस्त आहे सचो त तव्हांखे कंहिं शइ जी ज़रूरत so, अॼुकल्ह जूं दोस्तियूं बि काफ़ी मुफ़ाहिमती थियूं आहिनि मसलतनि शिकार थी विया आहिनि पर वरी बि मुंहिंजे ख़्याल में हिन दौर में ख़ुदि मूंखे माना ॾाढा सुठा दोस्त ॾिना त मां इन बारे में थोरो केयरिंग हूंदो आहे त ख़ासि तौर ते जॾहिं दोस्त कंहिं तकलीफ़ में हुजे कंहिं मसइले में हुजे पोइ त हुन जी ज़रूरु तव्हां वार करणु खपे तव्हांखे

ॿियो वरी एक्सपीरियंस सां वक़्त सां उमिरि सां इहे सभु शयूं तव्हांखे ख़बर पवंदियूं आहिनि हिकिड़नि माण्हुनि में तव्हांखे वाइब्स ईंदा आहिनि हा बिल्कुलु तव्हां जॾहिं मिलंदा आहियो ख़बर पए तव्हांखे लॻंदो आहे त हिन माण्हू खे त मां सालनि खां सुञाणा थो या न ॿियो वरी जॾहिं तव्हां तालुक में कंहिं बि दोस्त सां अचो था कुझु टाइम गॾु हलो था ट्रेवल कयो था या हिकु ॿिए जे कम अचो था दुख सुख में ता के प्रूफ खबर पेजी विंदी आ थी मानु की आ ने कोई केड़ी आदत केड़ी एड़ी केड़ी गाल मुनाफिकत चाहिए जे कूड़ गलाण चाहिए जे छा गाल जे, चाहे जे का ता चना बाबा इन मानु में आदत आ त मना इन मानु का मके परे रहनो नेगेटिव जको मानु आ ना हां नेगेटिव पर्सन कैन नेवर गिव यू अ गुड लाइफ एंड गुड कंपनी मतलब करे मनफी मानु ता पॉजिटिव वाइब्स भी नडी दो थोड़े टाइम जल ता के मोटिव ला यूज तो सके तो पर घणे टाइम ला ता ता खबर पेजी विंदी बिल्कुल